गौरव ये मर्दे के जीवन काहे खातिर बनल है? मर्दे के जन्म भाड़ा भरे खातिर भरल है। भाड़ा का मतलब कर्जा, हालांकि वो कर्जा कबो उतर ना पावला। कर्जा उतारे के चक्कर में मर्दे का मौत हो जाले। सबसे पहले जन्म देवा वाली का भाड़ा भरे के पड़ला, लेकिन एक उम्र आवले जब प्यार मोहब्बत होला। प्यार मोहब्बत में रुपया पैसा जनता हुआ अनहद खर्चा होला। तो जवन तोहार नखरा उठाई उन नखरा उठाव वाली का भाड़ा भरे के पड़ला। फिर एक समय आई जब शादी ब्याह हो जाई। शादी ब्याह भइले के बाद घर वाली का कर्जा भरे के पड़ला। ओकरे बाद मत पूछा, नमक तेल नून तरकारी पाउडर तेल होठलाली के कर्जा भरे के पड़ला। ओकरे बाद भी सिस्टम अगर सही ना चलत हिय, ससुराल वाले गली भवन तो साला सड़ुआइन और साली का कर्जा भरे के पड़ला। यही कुल कर्जा के चक्कर में आदमी बढ़ोतरी होके मर जाला। कट कर दे।